जो युद्धक नगर में ब्राह्मण ब्राह्मणी रही रवे, दोई जणा असल जिंदगी जोई रवे, अन रही रवे, व्रत रही रवे। जदी कई के हल जोतता वे, वे दोई धणी रो हल जोती रवे वे, तो जदी के ऋषि पंचमी आई, तो वणो मन क्यो, मूं ब्राह्मण ने जिमाऊं, तो वणी कई जिमाया नी, वणी पेला है जो स्त्री धर्म आई गयो, हल जोतता तो स्त्री धर्म आई गयो, माहवारी वेगी, रगे सारा वेता लका वा काम करिया गी, घरे आईन बर्तन ने छुई लीधो, काम करिया गी, इन बर्तन ने छोई, आन करवा लागी, यूं करता लका है। आज ऋषि पंचम आई तो वो नदर कीधो कोई नी ब्राह्मण ने, दूजू सब रे हाथ लगाई रोटी पानी खवाई जो उनको पाप लागो है। तो अबे वे तो दोई मरी गया है, मरी गया है। दोई जणा तो जदी कई करे बेटो सुमित रा घर रियो है, जो वो तो वणियो बैल रो जमारो, अन वा वणी कुत्तिया री जमारो। आज दोई वणी सुमित रा घरे है, मारने मारने भटके, एंटवाड़ो चुटवाड़ो लाके, अन दोई जणा खावे है। अन बैल ने है जो आखो दन बेटो ली जा जो हर जोते है, अन बोझा धोके है, अन रेवे, यूं करता लका है। आज बेटो सुमित बढ़िया है कि मारा माँ बाप रो सराद करूं। ऋषि पंचमी आई री है, जो झट वणी लुगाई ने क्यो कि हापड़ी धोई, अन भोजन वणा, तेती पांच ही पकवान, खीर पूड़ी वणा, झट वा तो हापड़ी धोई खीर वणाई दी, खीर वणाई, अन वा बेवड़ो भरवा गई है सुमित री लाड़ी, अन कुत्तिया जो बैठी बैठी देखी री है, बाज आई है जो हांप ने पकड़ लाई, हांप ने दबायो मुंडा मुं, बाज जो वा खीर है जो पेला खुल्ला चुल्ला ही आ, जो वणी खीर री हांडी में विष पड़ी गयो, हांप रो विष पड़ी गयो। अबे वा कुत्तिया देखी री, को भला भगवान, ये है जो मां तो अगला जन्म रो माने तो याद है, जो मां बेटा रा घरे कुत्तिया वीन रही रा, बैल वणीन रही रा, अन मारा ऋषि ने बुलावा गयो, मारो बेटो हाथ ऋषि ने जिमाई देगा। तो ऋषि रे पाप लागी जागा, धर्म तो करतो कठी रही गयो मारो बेटो, अन पाप चढ़ी जागा वणा रे लिए। आ जो झट बेटा रो ने आता लका देख्यो, वणी कुत्तिया मुंडो घाली दीधो खीर में, झट वणी बेटा रो तो बेवड़ो पटकी दीधो न लग लग तो टिणको लेई, अन वणी कमर तोड़ी लाकी है, कुत्तिया रे कमर पे दो चार दीधा है। जदी वा तो पाछा बर्तन ने सब हापड़ी है, धोई है, बर्तन ने पाछा धोया है, पाछो खीर वणाई है, भोजन वणायो है, ऋषि ने बुलाया है, जिमाया है। जिमाई जिमाई हेंटवाड़ो चुंटवाड़ो पड़ियो, जोई है जो बाहर ने छेटी लकाई दो, गुस्सारा मारिया है। आ जो कुत्ता बैल ने कई लाक्यो कोई नी है। झट है जो रात पड़ी है, रात पड़ी है जो कुत्तिया रेमती कमर तो टूटी गई है, रेती रेमती बैल कोड़ेगी के देखो आज है, आज अपने बेटे हरात कीधो है, आज हदे हेंटवाड़ो चुंटवाड़ो लाके, आज हेंटवाड़ो चुंटवाड़ो लाक्यो कोई नी। ये जो हांप है, जो जेल उतरी दीधो वणी हांडी में दबी न पड़ी गयो, जो मैं क्यो मारा बेटा ने, आज ऋषि रो पाप लागी जागा, देखता लका बेटा रो मुंडा के देखता लका मैं है, आ जो मुंडो डाली दीधो, मारी कमर तोड़ी दीधी। जदी बैल पुग्यो, जो कि आज बेटे मने जो आखो दन हल जोत्यो, बोझा तोकायो, मने अतरो की चारो लाक्यो कोई नी है।